भूंजी खाथस नहीं? कुकरी? भूंजी। का? भूंजी, भूंजी। सुकसी। भूंजी? हाँ। खाथों, लानबे। हाँ। त जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के दोस्त राकेश कुमार स्वागत करथों हमर यूट्यूब चैनल CGRK news मा। त संगवारी हो, मैं आप मन बर अक्सर हमर छत्तीसगढ़ के कई वायरल वीडियो लाते रहथों, तो वैसने एक चुनिंदा वायरल वीडियो आप मन बर लेके आए हों, जेमे एक डोकरी दाई के वीडियो ह अब्बड़ तेजी से वायरल होवत हे अउ डोकरी दाई ह एकदम मासूमियत ढंग से बात करत नजर आवत हे। त आप मन ले एकर वीडियो दिखाना चाहत हूँ। मारथे बड़े। चिंगरी खाथस नहीं, चिंगरी अउ भूंजी? चिंगरी भूंजी। बड़े बेटा गे रिहिस ते नी मारथे। अउ रांध घलो डारथे, भागो नी रहे। अउ चिंगरी खाथस नहीं? खाथन, चिंगरी खाथन। अउ भूंजी? अउ भूंजी? हैं? भूंजी खाथस नहीं? कुकरी? भूंजी। का? भूंजी, भूंजी। सुकसी। भूंजी? हाँ। खाथों, लानबे। हाँ। नी मिलत हे हमर गाँव में। नी मिले? एक तो लेके लाबे। ये साजुई वाली है। हाँ। वहाँ कहानी नहीं जाता, कटा खा दी, जाई है। हाँ, दे। ये बेटी लाने रही, बड़े बेटी है। तो ये बेटी आती है, कल खा रही जी, और गया। बने हे। काकर जीव अइंठ गे तोरो? हाँ, मोर बर लाने रहिस हे का बड़ी बेटी ह, अर्जुनी वाली ह। तोर जीव अइंठा के खा दिस का? त रांध रांध कहत कहत मुसवा खवा दी। नहीं तो रोथस का नानी? ले अब। त संगवारी हो, डोकरी दाई के अउ एक वीडियो अब्बड़ तेजी से वायरल होवत हे, जेला आप मन ला हमन दिखाना चाहत हन। लानहूँ रांध के। ले लानबे बड़े जान। कौन से वाले मछरी? का का मछरी के नाम रथे? बड़का मछरी लानबे। बड़का? एक बार गे वो भूंजत रहा। हाँ। हाँ, तेला जा। हाँ। हमरो घर लेथे वो। कौन है ले? बेटा लेथे, बेटी लेथे। आहा, जन जन खोलथे। हाँ। हाँ, लेथे अपन तरिया में। अच्छा। लानथे, और नाती लानथे। तुम्हार घर गे, ठीका घर के दमाद ह लानथे लेके। खाथे सियाना कहिके। ले महूँ भेजहूँ। नाती मन लानथे, कब बेटा लानथे, दमाद ह लानथे। चप्पल पहिन के खाबे मछरी ला? आय? चप्पल पहिन के। हाँ? चप्पल पहिन के खाबे मछरी ला? हाँ, हाँ, आओ। कांटा गड़थे नहीं? हाँ, हाँ, अब्बड़ कांटा, अब्बड़ लगता है। अब्बड़ कांटा यार। कांटा लो बाल्टी में धरा जस को। खाथों। त संगवारी हो, अइसने वायरल वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब कर देव अउ बेल आइकन ला ऑल करना मत भूलो, जेकर से हमर वीडियो के नोटिफिकेशन आप तक पहुंचत रही। त संगवारी हो, हमन ला तो वीडियो बनाए नहीं आय भाई, उल्टा सीधा वीडियो बना देथन और अपलोड कर देथन हमर यूट्यूब चैनल मा। त संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो अच्छा लगत होही तो हमर चैनल ला सब्सक्राइब करहू।